बतावा फूल लगा देले है इतना गम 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 करता कहे न कि का बुढ़ऊ तू रंग बिरंगी फूल लगावत रहेला काहे ना लगाई। अब तो सिरात आवेला बा हमारे करे में खूब माला बेचाई खूब बेचाई फूल अब बेच के आराम से फिर एक आध बीघा फिर लगाई। अब पैसा पैसा सबसे खेती करो तो फूल के खेती करो इसमें रोज पानी डालते रहो रोज तहारा माई के लाई खियाओ हमारा फूल पर तू सूंघ लेबू सूंघ लेबू सूंघ लेबू बोल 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 कैसे आई मेरे से बोल कर आई। तुमको मैं मारूंगी खत्म ये करा पर लगा था कि दवाई छीटे पहले तो मैं करो ना मैं रस निकाल दिया तो एक खुशबू अबे ना करे लगा था कि जाली लगवाए के पहले कोनो बात ना बात कर पहले एक बारे में जैसे कि ऊपर ऊपर जाली रही ना तो ना माछी जाई ना कोनो चीज कीड़ा पहतिंगा जी आसान ना तो मैं फूलवा नुकसान हो जाए। चलो तेरे घर बोले घूम के तनी आवे दा हम तो कहिए से देखले रही कि बुढ़वा के नु बाग में फूल फुलाई बैठुगे देखत नहीं नु दादा असाई बुढ़वा गरम मिजाज के हटुगे सुनले बन के लखेत लखेत के लड़किन के मारेला आज तूर के फूल आ ले जाइम यही सब फूल कितना सुंदर फुलाइल बता देख के तो हमारा मन खुश हो जाता बटुए कि ना आ ले जातन तूर के पूजा करम तो भगवानो खुश हो जाइहन क्योंकि जितना निमन फूल चढ़ी उनका पे उतना ज्यादा वो खुश होइहन। बड़का बड़का चुन चुन के बुझाते रहे कौन तुरी कौन ना क्योंकि सब फूलवे निमन निमन फुलाइल बटुए हाँ ओते माला गोथ के हैं आ माला बनाइम आ मालो चढ़ाइम उधर फूल चढ़ाइम आ ये कैसे जातन तुर लेवे कि ना फाड़ा ओहो कितना अच्छा गम को तो देख के तो दिल खुश हो जाता है कि ना तुरे दादा हाँ हैं अब न हमार दिल खुश होल ज्यादा नहीं तुर लेवे ढेरी खा आ ले जाके भौजी के दे दे हम कि नहीं है अरे बगल अपन भौजी ना है तो काटे बगल के तो भौजी हड़ी नु रुका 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 हेनियो से बड़को देख लेबे तो फूलवा अरे यार कितना कितना प्यार का फूल ठीक लागो तो टुगे तेरे बिना मैं हाँ इन सुंदर लागत टुगे आहा कितना अच्छा गम को तो बैठिए के बेटी दिन दहाड़े हमारा फुलवा में डाका डाल हम ही जाके पूरा फूल तोड़ के लेके जाइम हम ही पूरा फूल तोड़ा दोसर कोई ना तोड़ी हम ही फूल पूरा तोड़ा दिन दहाड़े रे पूरा हम मैं चल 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 ए बाबा सुनो ना का गलती हो गेला आ एकरा पे एगो मच्छर कहा जाला एगो माछी कहा जाला तवन एकरा पे भिन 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 भिनी गिरा दे ना का तुरले बानी एक उतना की तुरले तू कौन मखमा किया उ के आर चैलो बाबा सुनो ना आज शिवरात्रि रनवे से वो फूल तुरलनी है तो ले लो अल्लाह हां एकरा में कदर खाद माटी मर ले आऊ हां बाबा छोड़ा ना हमरा तबा छोड़ दिया जा कि मार दिया जा गलती हो गई बाटे तेरा साथ क्या सलूल किया जा अच्छा ए बतावा तू फूल बेचला नु हम पैसा दे दम हां हां हम पैसा दे हैं हां हां साचो साचो रुपया दे देबू तो 1 रुपया दे दे हम 1 रुपया के बा हां बिना पूछले तो जौन कइले वाली गलती तौन हल तोरा ले भराइलो तोर बाप से भराइलो भलाई ना अच्छा सुन अच्छा कहानी है नो हम अपना घर है नो अरे बुढ़वा तू रे बुढ़वा बुढ़वा देख का कली ना तुरम का कली ना तुरम तोड़ा रे बुढ़वा तोड़ा ना गलती हो गेले तेरा सुना था हम कहानी है नो अब ना तुरम फूल अब तेरा बैग में कब ना हां रे लबरी हम जानत है कि हमके लबरी आवत है हमके बजावत है पी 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 बजावत है हमके पता ना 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 तू कितना बढ़िया हो आप अच्छा केकरा घर के है हैं केकरा घर के है वाह अब हम नो बताओ ना बता हम उनका घर के हनी केकरा ए बाबा सुनो ना है हां बोला कोई चीज बता देम तब घरे आ जाई हन करे
बुढ़ा बाबा नतिया अभी रे चल दे फूल दे ना दे अब ना दे तोड़ दे तोर हाथवा तोड़ दे रे मार के तोड़ दे आज के बाद मार के याद होई तो दोबारा फूल में आईबी ना समझली अरे तो टूट गए ये सजा हां चोरी के ये सजा चोरी करते रही आज के बाद ना करबी सौर सीख जाबी समझली ना समझली अरे बुढ़ा बात तोर बगानी में एको फूल ना रहे दाम सब तुरवा दे मेरा तेरा ती की ना तू जान रही हमरा के अरे नतिया इहे राज रही न त बेटी के बियाह करे खातिर न किलोनी बेचे करे बिसलरी पानी पिया था बुढ़ापा समय में बिसलरी के पानी पिया था ये तो बिसलरी के पानी बात तब ना पिया था नहीं जवानी में पता ना पिए के मिला कि ना ये रे दादा रे दादा बोला बोला बात बोला अपन माथा ऐसा ही तनकी भारी रहता कहत हम ई बनी कि राधवा के बगल में बियाह शादी ठीक हो गइल हमार लड़की के बियाह कब हुई ये तो राधावा तनकी ऊपर चाल चलो ठीक ना रहे चल ए सुना ऊपर हो गइल बियाह ठीक हो चल चलन ठीक ना रह हां कहनी है पूजा पाठ करना जो लड़की गोल में फूल तोड़े खातिर तो का शिवरात्रि हवे एबरा शिवरात्रि ह केहू ना बोली शिवरात्रि है तो शंकर जी के जल फूल चढ़ा के जब देखा आधा बतिया आवे के बाद पानी हमार बतिया के काट दही ना हां ठीक बा हां बोल ई बताई लड़का ओका दिखाई कि ना दिखाई देख ले हल जी लइका कहिया देख लीजिए शिवरात्रिया बीत ले पूजा पाठ कर दे कॉल ले अपन बीत ले तो देख ली कौन बुझाता कि लड़की हमारा ई बात कहत कर बात दू लड़की साल हमरा कहे आ जा तू ई बताओ हमके पहले काहे पूरा ही अभी राखबो के जुग जमाना औसन खराब बाटे नु बियाह शादी हो जी कतही रही त चिंता ना नु रही हमनी के इहो ठीक है बात कने दान कर लेबा मर जीबा कहिया कोनो ठीक बा अरे अभी मुए भी अब ये मुओ तो हमरा कहे ना ना कुछ कहे वाला नहीं भगवान से ये कहल नहीं कि अभी मत आई हो अभी ओनिए देखलक कि दूसरा के ऊपर हम अभी निमन लड़का देखी ठीक ना बियाह शादी क के ओरिया दी जा गांव घर कहता एकर लड़के ऐसे करी एकर लड़के भाग जाई कोनो ठीक बा आय जेकरे पर जितने विश्वास बाबू करता हुए लेके भाग दल सब बस जते चल जा माटी बूढ़ा नतिया मर जाई भगवान जो करके मौत जल्दी दिगा अब देखो रोज और है पानी रोज का बोले के बोल रे ओ बटन ओकर काका हाला ओ मर टाकला के बाबा फिरेंगिया हां का कहला सर और खेत में गोरा ने आज पूजा करे के फूल तोड़े खातिर आ दू या तीन गो फूल आबे तो से यहाँ गुलाटे अब बहुत हमरा के मरला से फूल होते वेती कोलेला सटुए जा और हन लेके हम ना जाई भो बड़ऊ तहरा कहाई न को फूल तोड़े सब कर लेके फिरिंगे में मत तोड़िया माई हो इसकी कसाई हो बता लो तनी है तोरे पास कब्बर होत आई नु है तो हमरा के डाटा ही लागेली देख काहे ना डाटा बोलेला अपन आदमी के ना डाटा तो दूसरा को के डाटा बाबूजी हमरा के नु मरला सा फिरंगिया ले हमर नाम ना धैली है कि के कर हम बेटी ओकरा से दुई पकड़िया देले रही है 2 दिन पहले टंगरिया आपकी तोकर चीर के गोले ले ससुरा के भगवान नोच के जी का लगाई घर में हम बाबूजी को के इलवानी नु कि तोर बगान में एगो फूल ना दिखाई दी तो बेटा हो जा कर निमन काम करू जा बेटा हो ओकर दिन ओकर का कनी अब हो कोई पटकनी ओकर के देले रहनी हो दिन के हम तो हरा मत बोलती बा बाबूजी हां वो हमरा के मरले बा ओकर बगान में एको ना फूल रहे के चाहिए फूल तो छोड़ो ना ओकर गाछ भी ना रहे के चाहिए सब कटवा दो कुल हम रुका ना तू ओकरे के कटवा दे तनी अरे रे हे संका ओकर ससुर ओने मरी हो तनी पसर जीवा ससुरवा में मरी है सना त पसर जीवा बाबूजी के मारलिस रे ये हाथ उठा देते रह त केहू के पावर बा दिन में के बोल दी हो हमरा के बाबूजी कौन फिरंगियो हां आज तहार भाई धोला बहिया लेक चल जा रोक चल जा और दे दिया चल चल उठे दम बुढ़वा डाह के रखले बा बेटी के अपन बिगाड़ के रखले बनाए कहत रह कि हमर लड़की जौन मर्जी तन कर जा और अंदर रोज हमारा दम जिया में दुखी हो गल हां बना जाई मैं हूं ई होई माली टूटने ना दूंगा डाली तुझे जो भी तोड़ेगा मुझे मारूंगा ई हाली तेरा खुशबू मेरा दिल आता है सकून आहा हा का कही जैसे करा फुलवा के जरिया बैठी ना दस झीम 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 पूरा जनाला की काम स्वर्ग में बाप पूरा दम आहा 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 कोनो बात नहीं फोटो भाई की
ठीक है कोनो बात ना। ऐसा ही फूलवा फूलात रहे हमारी हो बाग में, ऐसा ही फूलवा फूलात रहे हो हमारा बाग में, नजर नहीं लागे डायनियन के आँख में। फिरंगी हो कौन अरे बुढ़वा फिरंगिया मारा बाबूजी। करे अभी तोरा के धूप पटकनिया हम परसों देल रही तू कैसे हाथ रखल है की जाबना फूल मत छोड़ा उठा दे सब तुरम सब क्या कहता रहा तू कैसे हाथ रखल है रे बाबूजी हमरा के छोड़ के गया। खेल की कबड्डी मार कबड्डी तू कबड्डी खेलबे तू कैसे तू छोड़ दे लड़की बता तो लाइकी गलती कर बिया बिना कहले बिया मैं हमारा बिना इजाजत के कैसे फूल इजाजत तू लगल वाला इसका गार्डन हटत हरी दुगो तूर बाप के हंसा रे शंकर जी पर चढ़ावे करला दुगो तूर लेला स हां नाम हमार धला स तू ना चिल्ले है दू पटकनिया पर सु फिरंगी बुढ़ा हाय देखा हाय देख तुरंत नहीं। अरे बुढ़वा हम तुरंत नहीं कमती हटा बाप मरा था गमती हटा के लोग मत रही कुछ न तुम बुआ दे रे मान के ओ गमती हटा आइले पट्टी अरे राड़ियो छोड़ो रे बाबूजी के हैं तोरा बाप के तोरा बाप के छोड़ो रे तोरा बाप साथे के मुंह दे बोल बोल चल जा सही जा सी जत से आज देखो चल जा सा का भाई लो जा ए गोटा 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 मार का मार छोड़ो अरे साला पीछा सवार का तो गमछी मुंह तो के मार बाबूजी मारो। अरे दुगो फूल छोड़ला से तो साला ई बुढ़ार है बोलला चले की बुढ़वा ये देख तुर दनी तुर दली काय तुर दली काय फूल तुर दली ऐसा तो दली रे अबे चोटी के गोटी के बना अरे सिरात रह तूरे लला तो का हो गई सिरात में हम बेचे खाते फूल लगावले है कि तू तुम बेच के हर दाती के ए चलो हम ले चलो हटाओ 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 हटे